बेर जे वण जा बेशुमार फ़ाइदा। बेर हिकु आम ऐं मशहूरु वणु आहे जेको सॼी सिंध में थींदो आहे। माण्हू बेरिन जा बाग़ बि लॻाईंदा आहिनि। हिन वण जी काठी घणे क़दुरु ॿारण जे कमु ईंदी आहे। बेर जे वण जी टारिन में कंडा तमामु घणा थींदा आहिनि जेकी तोते जी चोंब वांगुरु मुड़ियल थींदा आहिनि। बेर में कपिड़ो या का शइ अटके त उहा मुश्किल सां छॾाए सघिबी आहे। तंहिं करे बेर जी डिंगरीअ में फांसी पवण वारो इस्तिलाह आम आहे। सिंध में बेरिन जा मुख़्तलिफ़ क़िस्म थींदा आहिनि। बेरियूं माल लाइ चारो ऐं माण्हुनि लाइ मेवो पैदा कनि थियूं। माण्हू ख़ासि करे उन जा पन छाणे घरनि में रखंदा आहिनि जेकी चौपाए माल जे खाधे तौरु इस्तेमालु थींदा आहिनि। बेरिन जी डिंगरियुनि मां माण्हू घरनि जा लोढ़ा ठाहींदा आहिनि। बेरिन जो वणु इंसाननि तोड़े जानवरनि लाइ वॾो काराइतो वणु आहे। घरेलू टोटको आहे त बेरिन जे पननि खे पीही ज़ख़्मनि ते ॿधण सां उन्हनि जो गंदु सुकी वञे थो। हिन वण जी टारी बकरियूं शौक़ सां खाईंदियूं आहिनि। बेर जे वण जी काठीअ मां खटुनि जा सेरूं ऐं ॿाहियूं ठाहींदा आहिनि। बेर जे वण में वेठल माखी खाॼ घणो ठाहींदी आहे। बेर जे वण जो मेवो या फर बेर सॾिबो आहे। बेरनि जे क़िस्मनि मां सिंधी बेर ऐं मखण बेर खाइण में तमामु नरम ऐं लज़ीज़ थियनि था। सूफ़ी बेर बेज़वी शिकिल जा थियनि था। मंझंदि खीर जहिड़ो अछो रस थिए थो। बेर जो फर मार्च ऐं अप्रैल महीने में पची तयारु थींदो आहे। किन हंधनि ते फेबरवरी में बि फ़सुलु लहंदो आहे। बेर सस्ता हुजण जे बावजूदु ग़िज़ायत सां भरपूर आहिनि। बेरनि जो रंग साओ ॻाढ़ो ऐं पीलो थींदो आहे। सवाद में मिठा ऐं तुरुश थींदा आहिनि ऐं मेवे तौरु इस्तेमालु थींदा आहिनि। हकीमनि जे चवण मूजिबि बेर जा पन घोटे पीआरजनि त पेट जा कीड़ा मरी वेंदा ऐं जिगर ऐं आंड्रे जे फटनि खे फ़ाइदो थींदो। बेर कब्ज़ी बि पैदा कंदा आहिनि। हीउ फ़सुलु दुनिया जे घणनि मुल्कनि में थींदो आहे। चीन में तमामु घणो पोखियो वञे थो। उते जेकी जिन्सूं पोखियूं वञनि थियूं उन्हनि में के अहिड़ियूं जिन्सूं बि आहिनि जिन में ॿिज न थींदो आहे। सिंध में 30 साल अॻु सिर्फ़ देसी ऐं झंगली जिन्सुनि जा बेर थींदा हुआ जिन मां मेवो सिर्फ़ मार्च महीने में मिलंदो हो। हाणे अहिड़ियूं जिन्सूं बि मुतारिफ़ थियूं आहिनि जिन जो मेवो डिसंबर खां अप्रैल ताईं मिले थो। 98% ज़मींदार बेरिन जूं मुख़्तलिफ़ जिन्सूं पोखिन था जिन ते बेरिन जे माहिरनि जो को बि ध्यानु न आहे। बेरिन जे नए बाग़ लॻाइण लाइ इहो ज़रूरी आहे त कंहिं माहिर जी निगरानी में बहितर चकियूं लॻायूं वञनि जेकी जीतनि ऐं बीमारियुनि खां क़ुवत मुदाफ़ियत रखंदड़ ऐं बहितर पैदावार ॾींदड़ हुजनि। बेरनि जो ॿिज रत जे वहण खे रोके थो। बेरनि जे वण में बहितरीन क़िस्म जी खौर थींदी आहे जेका पिणु इंतिहाई फ़ाइदेमंद आहे। बेरनि जो ॿिज पाड़ छोॾो पन ऐं खौर सभु दवाउनि जे इस्तेमाल में अचनि था। पेचश ऐं पेट में मरोड़ लाइ बेर जी पाड़ 3 ग्राम कारा मिर्च 5 दाणा पाणीअ में घोटे ॾींहं में 3 भेरा पीजे जेको हिकु कामयाबु इलाजु आहे। बेर जे छोॾे जो हिकु टुकड़ो पाणीअ सां धोई उनखे चूसण सां 2-3 ॾींहंनि में गले जी ख़राबी ख़तमु थी वेंदी। बेर जे नरम पननि खे पाणीअ में पीही उन में मुनासिबु कारो जीरो मिलाए पीअण सां गर्मीअ सबबु बंदि थियल पेशाब जारी थी वेंदो। बेर जे पननि खे पाणीअ में उॿारे उन पाणीअ सां वार धोइण सां वारनि खे ताज़गी मिले थी, खुश्की ख़तमु थिए थी ऐं वार छणणु बंदि थी वञनि था। बेर जे पननि जे फ़ाइदनि जो अंदाज़ो इन ॻाल्हि मां लॻाए सघिजे थो त अक्सर शैम्पू तयारु कंदड़ कंपनियूं दावा कनि थियूं त उन्हनि जे शैम्पू में बेर जो तेल हूंदो आहे जेको वारनि खे ड्रिघो थुल्हो मज़बूत ऐं चमकदड़ बणाइण में मदद कंदो आहे। बेर जे पननि खे पीही उन पेस्ट खे मथे ते लॻाइण सां वार चंद ॾींहंनि में घाटा ड्रिघा चमकंदड़ ऐं नरम थी वेंदा आहिनि। ड्रिघनि वारनि जूं ख़्वाहिशमंद औरतूं बेर जे पननि जी पेस्ट खे जेकॾहिं लगातार 40 ॾींहंनि ताईं घटि में घटि 1 कलाक ताईं लॻाइनि ऐं पोइ सादे पाणीअ सां वार धोइनि त संदन वार ड्रिघा थी वेंदा ऐं खेनि शैम्पूअ जी ज़रूरत बि कान पवंदी। इहो अमल ऊन्हारे में आसानी सां करे सघिजे थो। इहो अमल 40 ॾींहंनि में वारनि खे नुमाया तौर ते ड्रिघो ऐं रेशमी बणाईंदो, मुंझियल वारनि में ज़िंदगी वापसि आणींदो ऐं वारनि जी सिहत खे बहितर बणाए वार कारा कंदो। यादि रहे त बेर जे पननि सां केतिरा ई इलाज सदियुनि खां कया वेंदा आहिनि। एतिरे क़दुरु जो बेर जे पननि सां रूहानी इलाज, जिन्न, जादू ऐं तावीज़ जो इलाज बि रिवायतुनि मां साबित आहे।